भूलो नहीं। संत मळे यातना टळे। अरे। ए भाई संत मिळे यातना टळे, काळ काळ जम चोट। शीश नमायो गिर पड़े भाई लख पापों री। गुरुजी बारे बैठा हो तो मैं आवा रा। मजीरा लो, हर पहलो दिल हरे आपरो रे खोजो, पछे पामणो रे दीजो। अरे करो सतगुरु रे आगे, करो सतगुरु रे आगे। बोलिए श्री गुरुदेव की जय हो। आज के आनंद की जय हो। तो कम कियो है कि सत्संग में जावणो और आपरा भाव है जो हुणा राखणा। अरे। और भाव नाम भक्ति रो है, भक्ति नाम प्रेम रो। प्रेम रो। प्रेम ईश्वर रो नाम ले तो भगवान खुश हुए। अरे। तो कियो है कि पहला दिल आपरो खोजो, पसे पामड़ो दीजो। दीजो। अरे श्रद्धा करो सतगुरु जी रे आगे तो हिम्मत हार मती। दीजो। अरे भक्ति करनी में तो राजी वेने। दीजो। जो थोरो मन कियो नी माने तो पसे गुरु जी ने दोष मती। दीजो। अरे भक्ति राजी वेने। दीजो। तो पसे तो भक्ति करनी वे उने मन ने साफ राखणो। अरे। थोड़ी दूर सत्संग में बैठा होता भी ईश्वर रा नाम हांभळो तो आपरी भलो भलो। अरे। तो झूठी निंद्रा कपट कटारी वाने पहला तज लीजो। तज लीजो। कनी निंद्रा नहीं करनी, करनी। अरे। और मन में पाप ही नहीं राख। वाह, वाह। झूठी निंद्रा कपट कटारी वाने पहला तज लीजो। लीजो। अरे सिद्ध करो सतगुरु जी रे आगे तो तन मन अर्पण कीजो। अरे भक्ति एक राजी वेने कीजो। जो थोरो मन कियो नहीं माने तो पसे दोष गुरु जी ने मती दीजो। पसे कियो कि जो करवा री इच्छा वे तो तुरंत तैयारी कर लीजो। लीजो। तुरंत तैयारी रो मतलब है भक्ति बाळापण में वे, बुढ़ापे में कोई नहीं। अरे। का गुण टाइम वाला तो शरीर ही हद ही नहीं रहे। और भक्ति करवा वास्ते शक्ति सही है। अरे। जरा कियो कि जो तरवा री इच्छा वे तो तुरंत तैयारी कर लीजो। कि सतगुरु साम तो मुक्ति रा दाता ओळो लो तो वारो ही। लीजो। अरे भक्ति एक राजी वेने कीजो। जो थोरो मन कियो नहीं माने तो पसे दोष गुरु जी ने मती। लीजो। अरे भक्ति राजी वेने कीजो। पसे कियो तो कि आला पिंगला और सुखमना। अरे। सुणो गुरु जी, आला पिंगला और सुखमना। अरे। के आपणे बे स्वर है, सूर्य और चंद्र। सुखमना कणो वे के दुई दुई स्वर एक हाथे घाले जणो। आ तीनों री घर में एक में आवे, उणने कहे त्रिवेणी। तो के अला, पिंगला और सुखमणा ने जल तरबीणे रो लीजो। लीजो। भणे कबीर सा सुणो भाई संतो, सदा आनंद में ही रीजो। अरे भक्ति करणी वे तो राजी वेने कीजो। जो थारो मन कियो नी माने तो दोष गुरुजी ने मती दीजो। अरे भक्ति करणी वे तो राजी वेने कीजो। तो भक्ति में ही कऊं सहीजे, प्रेम सहीजे। अरे। प्रेम ही केड़ो वे। एक बार कोई सहेलियों पाणी भरवा रे वास्ते, अरे। तळाव माथे गी, पाणी भरे, बारला पाड़े पोळ बारे आई, मटकी फूटी फूटी। अरे। मटकी फूटी पण एक ठीक री, अठे तांई पाणी री, जणा में थोड़ो पाणी भरो रियो। जेड़े भी कोई पक्षी आया जको पाणी थोड़ो पीवण वाळा पी। उणी धणियोणी कियो रे पाणी, पाणी थे पियो। और धणी कियो के पाणी थे पियो। तू पी, तू पी कियो जेड़े तो वो पाणी तो परो सूको। और एवे कोने मरता जो खत्म। कोई पक्षी। जेड़े बाद बीजो तो कोई टोळो पे ना आयो, जो किया के पक्षी पर टुकड़ा। अरे। उणे कियो रे, ए पक्षी मुआ क्यों आणो रे, हे कब दुख। अरे। अरे कोई घाव घोपो लागोड़ो नी। वाह, वाह। और अठे कोई नेड़ो कोई अणा ने मारवा वाळो कोई शिकारी दिए कोनी। अरे। वो कई, कई। तो एक जणी पूछियो, ए भाई खरो लीधी से पारधी। अरे। ए भाई खरो लीधी से पारधी रे लगो लीधी से बाण। अरे मूं थने पूछूं ए सखी अणे किण विध दिया? उणे कियो रे, ए मुआ क्यों कहूँ? तो के मुआ कोई कारण बीजो है। तो के कारण कोई बीजो है। अरे। चलो है। जणो उणे विचार कियो के आ ठीकरी पड़ी अणमें पाणी तो थोड़ो। अरे। और पीवण वाळा था घणा। दो जणा। जणो बने उणे कियो के जळ थोड़ो ने घणो, ए भाई जळ थोड़ो ने घणो, जरे प्रीत का लागा बाण। अरे तू पी, तू पी कर गया, अरे इण विध तजिया। ए, अरे प्रेम रे खातर हुआ। अरे। तो अण वास्ते ईश्वर ने प्रेम आप याद करा तो जरूर आपरो हेलो। बोलिए सियावर भगवान की। जय हो। ले भाई, क्या हुआ? आपरे बाल पंच आया ना? एक भी भजन भाई हुणावा रो कहीं को भी पछे। ए रात में फाड़। हाँ, हाँ। हाँ, बराबर है, बराबर है। हाँ। अरे आई रे दिवारी, बरस जलेटो, ए, बोलिए सतगुरुदेव की, रामाराज कंवर की, महापत महादेव की, पवन सुत हनुमान की। घणा जीवो भाई।